बिंद फिर निकला, मगर तुम ना आए। हां जी, हां जी, उसलै मूंगफलियां ते पतासें दा रवाज हा। बिल्कुल। ते कौलियां भरी भरियै ओह् देनियां, ते अजकल ते थोह्ड़ा माडर्नाइजेशन। बस के जी, अजकल ते खाना फाना पता निं की इन्ने पैसे खर्चे। जी, जी, जी। ते ओह् कन्नै इनबॉर्न, कुदरती अंदरा गै टैलेंट होंदा ऐ। मेरी मम्मी गांदियां हां। मां दी अदालती च भुल्ल चुक बख्शी दिन्नी, अपने तू बच्चें दी झोली तू भरी दिन्नी, नेक ते सच्चें दी। नमस्कार, तुस दिक्खा करदे ओ सिद्धी लकीर ते अ'ऊं आं सुरेंद्र सागर। डोगरी साहित्य दी गल्ल करचै, डोगरी भाशा दी गल्ल अस जिस बेल्लै करने आं ते महिला लखारियें दी थोह्ड़ी कमी जेह्ड़ी ऐ ओह् मसूस होंदी ऐ। फ्ही बी संदोख करने योग ऐ कि अजें बी जेह्ड़ियां महिला लखारी न ओह् लगातार साढ़े सामनै आवा करदियां न। ते अज्ज जिस कवित्री कन्नै, जिस साहित्यकार कन्नै अस तुं'दी मलाटी करवा करने आं, उं'दा नांऽ तुस जानदे गै ओ। बड़ियां अच्छियां जेह्ड़ियां गतार न और रेडियो उप्पर जां टीवी उप्पर तुसें इं'दे गीत सुने गै होने न। मेरी मुराद ऐ डाक्टर चंचल शर्मा होर। बड़ा खूबसूरत लिखदियां न और गांदियां बी बड़े सुरीले कंठ च न। ते की निं कार्यक्रम दी शुरुआत इं'दे कोला, गीता कोला गै करचै। डाक्टर साहब। जी, बहुत बहुत शुक्रिया सागर जी। शुरुआत में अपने लिखे दे गीत, देश, अपने विरसे गी समर्पित गीत ऐ, ओह् में सनानी आं तुसें गी। रंग रंगीली खुशबू आह्ला मनमोह्ना संगीत, रंग रंगीली खुशबू आह्ला मनमोह्ना संगीत, साढ़ा विरसा, साढ़े गीत, साढ़ा विरसा, साढ़े गीत। कुतै न भाखां, कुतै गीतड़ू, कुतै मां दी जैकार। कुतै न भाखां, कुतै गीतड़ू, कुतै मां दी जैकार। ठुमकी ठुमकी सौ बल खंदी प्हाड़ें दी एह् नार। बहुत अच्छा। भोले भाले छैल छबीले डुग्गर दे बसनीक, साढ़ा विरसा, साढ़े गीत, साढ़ा विरसा, साढ़े गीत। बक्खरा लाबा, बक्खरा खाना, बक्खरी ऐ पंछान। हर मौसम दे पर्व ध्याड़े सारे रलियै मनान। बैर बरोध नेईं भाखा इ'नें, सुच्ची इं'दी प्रीत। बहुत अच्छा। साढ़ा विरसा, साढ़े गीत, साढ़ा विरसा, साढ़े गीत। रंग रंगीली खुशबू आह्ला मनमोह्ना संगीत, साढ़ा विरसा, साढ़े गीत, साढ़ा विरसा, साढ़े गीत। साढ़ा विरसा, साढ़े गीत, एह् हियां डाक्टर चंचल शर्मा होर। तो डाक्टर साहब, तुसें पैह्लें लिखना शुरू कीता जां गाना शुरू कीता, और गाने दा शौक तुसेंगी कि'यां पेआ? जी, सारें कोला पैह्लें ते में गाना गै शुरू कीता, लिखने दा कोई बिल्कुल शौक नेहा। बचपन थमां गै में, लोकें दे ब्याह् होंदे न जिसलै, ते ओह् ढोलकी च, पैह्लें रवाज हा सारें दे गीत गाने जी, आई गेआ गीतें दा टाइम ते 5-6 दिन गीत गाने। कुदरती फ्ही सुनने दा बड़ा शौक हा। हां, ते उस बेल्लै गीत गाने दा भई अपना उत्थूं खाने गी बी थ्होंदा। जी, जी, बिल्कुल। हैं जी, केइयें गी भई बड़ा किश थ्होंदा हा ते ओह् बी लालच होंदा हा ञ्याणें गी। हां जी, हां जी, उसलै मूंगफलियां ते पतासें दा रवाज हा। बिल्कुल। ते कौलियां भरी भरियै ओह् देनियां, ते बिल्कुल। अजकल ते थोह्ड़ा माडर्नाइजेशन। बस के जी, अजकल ते खाना फाना पता निं की इन्ने पैसे खर्चे। जी, जी, जी। ते ओह् कन्नै इनबॉर्न, कुदरती अंदरा गै टैलेंट होंदा ऐ। मेरी मम्मी गांदियां हां। अच्छा। ते उ'नें शौक हा, ते डोगरी ते में भाशा रेही निं, की के में इंग्लिश मीडियम स्कूल चा शुरू थमां पढ़ी, जैन स्कूल थमां मेरी स्कूलिंग होई। होई दी ऐ। अच्छा। ते ओह् फिर मम्मी गी शौक हा ते में आखदी ही कि डोगरी तुस गांदे होंदे ओ, जदकि मेरी मातृभाशा मेरी डोगरी ऐ। फिर आस्ता आस्ता भगवान जाने कि'यां में फिल्मी गीत ते निक्के होंदे गांदी रेही। पुराने जेह्ड़ा बी तुस आखदे होंदे ओ गाना, मेरे बगैर मतलब कि सभा गै निं जेह्ड़ी शुरू बी निं होनी, ओह् मुशायरा जां कुछ मतलब जेह्ड़ी ढोलकियें दे सत्संग बगैरा गीत। ते फिर आस्ता आस्ता इ'यां शौक बधदा गेआ, बधदा। फिर में 10th जेल्लै पास कीती ते मिगी लग्गेआ कि नेईं, मम्मी अगर इन्ना आखदे न अपनी मातृभाशा आस्तै ओह् करना ऐ, ते फिर में कुदरती 10th जेल्लै पास कीती ते मेरी इक दोस्त आई ते कुड़ी ही, आखन लगी कि तूं इन्ना शैल गानी ऐ ते की निं साढ़े इक डिपार्टमेंट च आई जंदी, गौरमेंट डिपार्टमेंट हा। में फिर उत्थूं जेल्लै शुरू कीता ते फिर सारें अप्रीसिएशन बड़ी, मतलब, ओह् उत्साह बी बधेआ ते उ'नें मिगी बड़ा ओह् अग्गें बधाया। बस उत्थूं मेरा सिलसिला शुरू होई गेआ गाने दा। ते फिर लिखने दा 2005 च, 4-5 च दूरदर्शन केंद्र थमां में अप्रूव कीता, ड्रामा अप्रूव कीता, एक्टिंग कीती अप्रूव। ते 91 थमां में रेडियो चा गा दी आं। छोटी जेही उम्र थमां, 91 च में शुरू कीता हा। अच्छा। ते फिर उत्थै पैह्लें युवानी गांदी रेही। फिर जेल्लै प्राइमरी आया ते कोई 94-95 च में प्राइमरी पास कीता। फिर ओह्दे बाद टीवी स्टेशन च केह् होआ कि ओह् कुदरती छोटी उम्र ही ते उत्साह बी ऐ हा, इनकरेजमेंट दी, कन्नै शौक दी कीमत निं होंदी ऐ, सागर जी। बिल्कुल, बिल्कुल। ते ओह् फिर इन्ना पैशन हा कि नेईं, सीरियल बी करने ऐ, ड्रामा बी करना ऐ। ओह् कुदरती प्रोडक्शन दा इक ओह् निकलदा होंदा हा अदूं कि तुस एज ए प्रोड्यूसर अपनी फाइलां भरो। अच्छा। फिर में इक फाइल भरी ते में आखेआ, हून अगर में लिखना, मतलब, लिखदी ते नेईं आं, जे में कुसै दियां मिन्नतां कीतियां, कोई किन्ने पैसे मंगदा, उसलै इन्ने पैसे नेईं हे। बिल्कुल। ते नौकरी बी नेईं ही। ते फिर में सोचेआ कि ओह् पैसे मंगदे न, इक गाने दा इन्ना पैसा देओ, ते की ना में गानी आं ते मिगी सुर ताल दा पता ऐ, में आपूं की निं लिखना शुरू कीता। ते फिर में छोटे छोटे लोक गीत दा इक प्रोडक्शन कीती ते कुछ मिक्स करियै गीत, ते 2004-5 कोला मेरा लिखने दा शुरू होई गेआ। डाक्टर साहब, तुसें भई अपने संगीत दी कोई शिक्षा ग्रैह्ण कीती, कोई पढ़ाई कीती जां इ'यां गै चला करदा ऐ? जी, शिक्षा में, की के दिक्खो, शिक्षा दे बिना जां हून ABC तुस पढ़न लगे ओ ते सैंटैंस मेकिंग आग, ABC निं आग ते सैंटैंस मेकिंग मुश्किल ऐ। बिल्कुल। शिक्षा जरूरी ऐ, बट एह् कि थोह्ड़े घर दे हालात वैसे रेह्, मी इन्ना कि घर दा थोह्ड़ा, घर दा बी कम्म चलाना हा सिलसिला। पापा, मेरे पिता जी दी, उं'दा काल होई गेआ हा 91-92 च गै। अच्छा। ते फिर रिस्पांसिबिलिटी थोह्ड़ी बधी गेई घरै च। ते जी, फिर ओह्दे बाद केह् होआ कि जगन्नाथ शिवपुरी जी हे अदूं, बहुत अच्छे सखांदे हे, गुरु हे। उं'दे कोला में थोह्ड़े चिर सिक्खेआ, पर एह् कि कला मेरी पूरी अंदर ही, में क्लासिकल दा ज़्यादा ज्ञान निं हासल कीता। अच्छा। इस्सै करी में लाइट म्यूजिक जेह्ड़ा हा, उसी में अपनाया। थोह्ड़ी देर सिक्खेआ, फिर अनफार्चुनेटली ओह् थोह्ड़े बमार होन लगी पे ते उं'दे कोला में शिक्षा नेईं ओह् करी सकी। इस करी में फोक ते लाइट म्यूजिक गी अग्गें बधाया। अग्गें बधाया। जी। जि'यां तुसें आखेआ भई शुरुआत तुसें भई अपने फिल्मी गीतें कोला तुसें कीती, फिल्मी गाने बड़े गाए, ते कोई चेता कोई परानी फिल्म दा गीत? हां, बहुत सारे। ते सनाई ओड़ो सारे दिक्खने आह्ले। जी, में सनानी आं। इक मेरा बड़ा पसंदीदा गीत, में बचपन च दो त्रै गीत बड़े गांदी होंदी ही। इक, ये शाम की तन्हाइयां, कहीं दीप जले कहीं दिल, ते इक चांद फिर निकला। तिन्न चार गीत बड़े। हां, कोई अपनी मर्जी दा सनाई ओड़ो। में सनानी आं, तुसें अपनी पसंद दा गीत सनानी आं। पेइंग गेस्ट फिल्म चा एह्, चांद फिर निकला मगर तुम ना आए। चांद फिर निकला मगर तुम ना आए, जला फिर मेरा दिल, करूं क्या मैं हाय। चांद फिर निकला मगर तुम ना आए, जला फिर मेरा दिल, करूं क्या मैं हाय। चांद फिर निकला। बहुत अच्छा जी, बहुत खूब। तो डाक्टर साहब, तुसें गी गाने दा मौका जेह्ड़ा ऐ, एह् सिर्फ जम्मू च गै मिलेआ जां कुतै बाह्र बी कुतै स्टेज उप्पर गाने दा मौका थ्होआ? नेईं सर, में अपने अगर जम्मू, नैशनल लैवल दी गल्ल करनी आं ते में नैशनल लैवल तक गाया। थिएटर दे कन्नै कन्नै में गाया बी, की के मेरी थिएटर दी शुरुआत जेह्ड़ी ही ओह् बलवंत ठाकुर जी कन्नै होई। अच्छा। 91 च गै में उं'दे कन्नै शार्ट प्ले कीता हा ते फिर आल ओवर इंडिया च उ'नें मेरे बड़े सारे थिएटर कीता, ओह्दे च गाने गाने दा बी ऐ हा। ते इ'यां अगर आखो रेडियो कॉन्सर्ट आस्तै ते में लद्दाख, जम्मू दी हर, मतलब, ऐसा कोई एरिया निं जित्थै में नेईं नेईं गाया होग। ते लद्दाख गाया, फिर नैनीताल में गेई, बैंगलोर गेई, म्यूजिक आस्तै गै। कोई पंज सत्त जेह्ड़ी प्लेसिस हियां, दिल्ली, आगरा बगैरा, एह् सारी जगह गाया। ते जम्मू ते अपना रीजनल, अपनी मतलब समझी लैओ कि डुग्गर धरती ऐ, ते एह्दे हर इक कोने कोने च में अपनी परफार्मेंस दित्ती। अच्छा, स्टेज उप्पर गाना शैल लगदा ऐ जां फ्ही प्लेबैक? एक्चुअली स्टेज ते प्लेबैक च, दोनें च फर्क ऐ। बड़ा फर्क। हां जी, बहुत ज़्यादा। स्टेज उप्पर एह् ऐ कि तुस इक रिहर्सल करियै जिसलै थिएटर करदे ओ ते उत्थै तुसें सामनै सामनै रिस्पांस मिलदा ऐ ते मतलब अच्छा लगदा ऐ कि सारे दिक्खा दे न। ते अगर स्टूडियो च अस गाने आं ते ओह्दे च अगर थुआढ़े कोला कोई गलती बी होई जंदी ऐ ते ओह्दे तुस सुधार करी सकदे ओ, घट्ट घट्ट मतलब पैचिस कन्नै। ते अगर स्टेज उप्पर गाना ऐ ते तुसें लाइव परफार्म करना ऐ, उस्सै बेल्लै इमीडिएटली थुआढ़ा रिस्पांस आई जंदा ऐ। ओल्लै गै भाई ताड़ियें परा गै पता लग्गी। स्टेज उप्पर ज़्यादा अच्छा लगदा ऐ क्योंकि असेंगी पता लगदा ऐ कि असें उत्थै गलती कीती ही ते साढ़ी इत्थै एह् चीज़ रेही ऐ। ते जिसलै स्टूडियो च करगे ओ ते आटोमेटिकली थुआढ़ा पैचिस लग्गने ऐ। तुस कलाकार बी आओ, एक्टिंग बी करदियां ओ, गांदियां बी आओ, लिखदियां बी आओ। जम्मू कश्मीर दी जेह्ड़ी कल्चरल अकैडमी ऐ, उत्थै मुलाजम ओ तुस, कम्म बी करा करदियां, ऐह्लकार ओ। तो इन्ना जेह्ड़ा कम्म ऐ, एह्दे च तालमेल कि'यां तुस ब्हालदियां ओ? दिक्खो जी, में पैह्लें गै आखेआ कि शौक दी कीमत निं होंदी, वक्त कड्ढना पौंदा हर चीज़ आस्तै। जिसलै दफ्तर ऐ ते उसलै जिम्मेवारी ऐ दफ्तर दी ऐ ते उसलै दफ्तर दा गै कम्म करना ऐ। ते सवेरे रातीं एक्चुअली जेह्ड़ी एह् कीड़ा ऐ ना, एह् दिमाग च जेह्ड़ा आर्टिस्टिक कीड़ा होंदा ना, ओह् हर पास्सै चलदा रौंह्दा। अगर में कुसै स्टेज उप्पर दिक्खनी आं ना, मेरी इक कमी ऐ बड़ी बड्डी, जे कोई गा दा ते में आखनी, "में एह्दी जगह में की निं गा दी आं, में की निं गाया?" अगर कोई थिएटर करा दा ते मेरा कीड़ा उत्थै चली पौंदा कि में क्यों निं, में थिएटर बी करना ऐ। ते सामंजस्य बनाना पौंदा ऐ। सवेरे उट्ठनी आं जिसलै ते पैह्लें ते घर दा थोह्ड़ा कम्म मम्मी कन्नै, अपनी मम्मी कन्नै हैल्प करानी पौंदी ऐ, फिर दफ्तर आस्तै त्यार होना ऐ। फिर जेह्ड़ा दफ्तर दे बाद दा टाइम मिलदा ऐ ना शामीं, ते ओह् करनी आं। ते जिस दिन छुट्टी होग ते रिकार्डिंग वार्डिंग करी लैन्ने आं फिर। ते की के गाने गी ते रियाज चाहिदा। बहुत ज़्यादा रियाज चाहिदा। और लगातार। जी, इस्सै करियै अजकल थोह्ड़ी रियाज दी कमी होआ दी ऐ क्योंकि आफिस वर्क थोह्ड़ा होंदा ऐ, फिर शामीं मिगी इन्ना नेईं मिलदा। पैह्लें कंटीन्यूटी च चलदे रौंह्दे हे गाने गै गाने, प्लेबैक, कोई सीरियल होना ते ओह्दे च गाई ओड़ना। बहुत सारे सीरियल्स च कम्म कीता बी ते गाया बी उ'नें, प्लेबैक दित्ता। पर हून थोह्ड़ी जेही फुर्सत घट्ट मिलदी ऐ, गाना मंगदा ऐ रियाज। बिल्कुल। ते ओह् थोह्ड़ी कमी ऐ मेरे च, रियाज निं होंदा ऐ। बिल्कुल। बट ते डाक्टर साह्ब, हून तुस अपना लिखे दा केह् सनागे ओ साढ़े जेह्ड़े कार्यक्रम दिक्खा करदे न भ्राऽ? जी। हून में तुसेंगी सनानी आं, में मां ते भगवान वैष्णो माता गी बड़ा मन्ननी आं। बिल्कुल। उं'दी बजह कन्नै, उं'दी किरपा कन्नै में सब कुछ आं। उं'दी सारें उप्पर मां वैष्णो दी गै किरपा। दी किरपा ऐ। जी, जी। नेईं, हर कुसै दा अपना इश्ट देव ऐ, कोई भोले भगवान गी मनदे न ते देवते ते सब शक्तियां, बिल्कुल, नाम अलग अलग ऐ, शक्ति इक्को ऐ। बिल्कुल। बट में वैष्णो माता दे उ'नेंगी इक अपना भेंट लिखी, समर्पित कीती। और में तुसेंगी सनाना चाह्गी कि मिगी बड़ी खुशी ऐ कि अज्ज दरबार जेह्ड़ा माता दा लाइव सवेरे आरती चलदी ऐ ना, जी, जी। वैष्णो माता दी, उत्थै जेह्ड़े सारे भजनीक मुड़े न ना, ओह् मेरे लिखी दियां बड़ी सारियां भेंटां गांदे न। अज्ज बी सवेरे मेरी गाई दी माता दी भेंट चली ऐ। सनाई ओड़ो। ते ओह् में माता गी इक लिखेआ हा कि मां, तेरी अदालती च कुसै कन्नै धोखा नेईं ऐ। दुनिया झूठी ऐ, अस धोखा करी लैन्ने आं, सच्च झूठ बोली लैन्ने आं, लेकिन माता ऐसी ऐ, भगवान ऐसे न कि कुसै कन्नै दगा निं करदे, कुसै कोई छल फरेब निं करदे। कोई छल। ओह् में माता गी समर्पित कीती ही। मां दी अदालती च कुसै कन्नै धोखा नेईं, मां दी अदालती च कुसै कन्नै धोखा नेईं, फैसला मंजूर असें, कोई रोह् रोस्सा नेईं। अच्छा, इसी गाइयै सनाओ। जी, में गाया। इसी में आपूं कंपोज कीता ते आपूं गै लिखेआ हा। बिल्कुल। मां दी अदालती च कुसै कन्नै धोखा नेईं, मां दी अदालती च कुसै कन्नै धोखा नेईं, फैसला मंजूर असें, कोई रोह् रोस्सा नेईं, मां दी अदालती च। भुल्ल चुक्क बख्शी दिन्नी अपने तू बच्चें दी, झोली तू भरी दिन्नी नेक ते सच्चें दी। झूठी माया नगरी च कुसै दा भरोसा नेईं, फैसला मंजूर असें, कोई रोह् रोस्सा नेईं, मां दी अदालती च। बहुत अच्छा। जीवन जे दित्ता फेरी दुख किसी लानी ऐ, चरणें च सांभ नेईं तां जिंद मुक्की जानी ऐ। अक्खियें च खुशी देआं पानी कदें कोसा नेईं, फैसला मंजूर असें कोई रो रोसा नेईं, मां दी अदालती च। इक बारी माफ कर, कन्नै हत्थ लानी आं, टेकनी आं मत्था सौ सौ तरले में पानी आं। अस सारे दोस्त, अस सारे पापी आं मां, कोई बी बेदोसा नेईं। फैसला मंजूर असें, कोई रो रोसा नेईं, मां दी अदालती च। आखरी बंद ऐ। जी। सुनेआ तूं दुनिया दी बिगड़ी सुआरनी, मेरी बारी दस्स मैया, चिर किसी लारनी। उमरां ते लंघी गेइयां, मां तुगी सनोचा नेईं। फैसला मंजूर असें, कोई रो रोसा नेईं, मां दी अदालती च। फैसला मंजूर मां, कोई रो रोसा नेईं, मां दी अदालती च। बहुत अच्छा जी, बहुत अच्छा गाया तुसें। तो डाक्टर साहब, तुस एह् दस्सो भाई, अजें तकर तुसें किन्ना लिखेआ ते क्या कोई कताब बी तुं'दी आई ऐ? जी, कोशिश ते करदी रेही, पर अजें तकर में बहुत ज़्यादा बी नेईं लिखेआ, पर अजें तकर मेरी चार कताबां छपी दियां न ते एह् मेरी चौथी कताब ऐ। एह् जस्ट, हां जी, मोती महल ऐ। चार कताबां जी, एह् बच्चें आस्तै में हुनै लिखी ऐ, बच्चें गी समर्पित कीती ऐ। एह् पिछले म्हीने गै रिलीज होई ऐ मेरी कताब। अच्छा, अच्छा। ते हां जी, इक कताब ते में कविता ते लेखें दी लिखी ऐ, इक में खाल्ली लेखें दी लिखी ऐ, इक कविताएं दी लिखी ऐ ते इक बच्चें आस्तै कताब। अच्छा, चार कताबां तुं'दियां जेह्ड़ियां न, ओह् मां बोल्ली दे जेह्ड़ा खजाना ऐ, ओह्दे च तुसें पाई दित्तियां। जी हां, बाकी हिंदी, पंजाबी बी लिखनी आं, बट में सारें कोला पैह्लें चाह्न्नी आं कि में डुग्गर दी कुड़ी आं ते में डुग्गर आस्तै अपना बहुत अच्छा, बहुत अच्छे ख्यालात न तुं'दे। ते जंदे जंदे हून साढ़े दिक्खने आह्लें गी केह् सनागे ओ? इक में दो लाइनां सनानी आं। में कताब दूई लिखी ही मन आखदा। ओह् में लिखेआ कि मेरा मन आखदा में दूर उड्डी जां, मेरा मन आखदा में दूर उड्डी जां, गासै थमां हिरखै दी बरखा ब'रां। ओह् इस करी लिखेआ कि दुनिया च अजकल अफरा तफरी, मार कुटाई, कुसै कन्नै मतलब प्यार मुहब्बत रेह्दा निं ऐ। ते मेरा दिल एह् सोचदा ऐ कि मेरा मन आखदा में दूर उड्डी जां, गासै थमां हिरखै दी बरखा ब'रां। खो खोई मारो मारी करदे न लोक जेह्के, उ'नेंगी मनुक्खता दा पाठ में पढ़ां। मेरा मन आखदा में दूर उड्डी जां। सिरै पर हत्थ र'वै दुर्गा मां काली दा, रोज दरबार आइयै सीस में नोआं। मेरा मन आखदा में दूर उड्डी जां। मेरा मन आखदा में दूर उड्डी जां। धन्नवाद, डाक्टर साहब। मेरा मन आखदा में दूर उड्डी जां। बहुत खूब। गासै थमां हिरखै दी बरखा ब'रां। गासै थमां हिरखै दी बरखा ब'रां। बड़े अच्छे ख्यालात न डाक्टर चंचल शर्मा हुंदे। और मां बोली गी इं'दे थमां बड़ियां मतियां मेदां न। इं'दा कंठ जेह्ड़ा ऐ ओह् सुरीला र'वै और इं'दी लेखनी दी रफ्तार जेह्ड़ी ऐ इस्सै चाल्ली बनी दी र'वै, तां जे एह् मां बोली दी गाइयै और लिखियै लगातार सेवा करदियां रौह्न।